नहीं कका दाई, आज गणेश बैठही ना, त गणेश लाय जाय लगही वो, मोर संगवारी मन पूरा देखत हवय, ट्रैक्टर लगा डरे हवय। समिति के अध्यक्ष मिही हरंव, मैं नहीं जाहूँ त कइसे बनही? ओमन भोकवा ए, निमगा ए, न काहीं ले ल आवय, न प्रसाद के बारे में नॉलेज, न लाइट के बारे में, न डीजे के बारे में। ट्रैक्टर चलाए बर मोला दे ना, दे ना, ड्राइवर साहब, दे ना। तू ट्रैक्टर चला लेता है, इतना छोटा सा बच्चा रे? हाँ, हाँ, मैं ट्रैक्टर चला लेता हूँ, हमर ममा ह ला रहिस हवय प्लास्टिक के लेके। ए भोतिया, तू मजाक कर रहा है कि क्या कर रहा है? दूंगा तेरे तो तेरे चौहड़ टूट जाएगा। ट्रैक्टर चलाए बर नहीं तो गेर लगाए बर दे दे। ए खोतिया, तू चुप बैठ ना यार, तू मेरे को ट्रैक्टर चलाने दे। तू समझता नहीं, तेरे को झापट पर दे दूंगा। ट्रैक्टर के गेर लगाए बर नहीं तो एक बार का पीपी बजाए बर दे दे गा। ए भाई डोडो, तेरे दोस्त को समझाओ यार, उसे पीछे ले जाओ, नहीं तो इसको ठोक ठाक दूंगी, चक्के के नीचे दबा दूंगा। रुक ना भाई, रुक ना, रुक ना, रुक, उतार, उतार, उतार मूर्ति ला। कइसे करथे, कइसे करथे, सारा डामर गिरा दिही का रे, गिरा दिही का रे, गिरा दिही। ये मैं कहेंव ना, देखिए सारा बेटा गिरा दिस। भाई मैं जानबूझ के नहीं गिराएंव यार, माँ कसम, कसम से भाई। तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन मोहनी। बेटा डोडो, कहाँ हस तेहा रे? जा ना, उपास वाली मन ला बुलाबे खाना खाए बर रे। ये कका दाई के रात दिन काम बुता वो, मैं नहीं जांव, जाओ कोनो ठीक है। जा ना बेटा, सब लांघन भूखन हवय रे, काली कन के उपास हवय रे, जा सब झन ला बुला लेबे। जाहूँ ना कका दाई, मोला मत भेजना, कोई ला भेज देना, दीदी ल भेज देना, जा ना। तोर दीदी उपास हवय बेटा, कहाँ जाही रे, गली गली का कोन घर कोन मोहल्ला घूमत रही रे, तिही जा साइकिल धर ले अउ जल्दी आबे बुला के। नहीं कका दाई, आज गणेश बैठही ना, त गणेश लाय जाय लगही वो, मोर संगवारी मन पूरा देखत हवय, ट्रैक्टर लगा डरे हवय। समिति के अध्यक्ष मिही हरंव, मैं नहीं जाहूँ त कइसे बनही? ओमन भोकवा ए, निमगा ए, न काहीं ले ल आवय, न प्रसाद के बारे में नॉलेज, न लाइट के बारे में, न डीजे के बारे में, न पोंगा के बारे में, कुछु नहीं पता है। काली चल देबे बेटा, नहीं बनही रे, सामान लाए बर। ते समझस का नहीं कका दाई, गणेश आज बैठही वो, कल कइसे बैठही बता ना, सामान लाना जरूरी है। अउ डीजे उजे के बारे में तो काहीं जाना नहीं, कोई बताते छा। मोर संगवारी मन देखत हो, गणेश ले बर जाना है, वो गणेश के पैसा नहीं धरे हंव, ट्रैक्टर के किराया करे तो पैसा नहीं धरे हंव, डीजे माइक वाइक लगाए तो पैसा नहीं धरे हंव, बता, सब्बो झन देखत हवय, मैं नहीं जाहूँ त कइसे बनही? आज बला दूँ कका दाई, सब झन ला, सब दीदी दीदी सारी उपास हवय का ते मन ला, मोर गणेश ले बर जात हंव, मोर संगवारी मन देखत, मैं नहीं जाना। ले, मैं कोनो भेज लूँ, नहीं तू ही चल दूँ बेटा, काबर एते। जल्दी चलो भाई मार्केट यार, मेरे को और बुकिंग ले लिया हूँ, वो लोग भी देख रहे हैं गणेश लाने के लिए, जल्दी जल्दी चलो भाई। गणेश लेने ही जाओगे ना मार्केट? कितने लोग और बच गए हो भाई, जल्दी चलो। ड्राइवर साहब, सब्बो झन आगे गा, सब्बो झन आगे हो ना संगवारी हो, सब्बो झन आगे हवय, गणेश ला बुकिंग करे हन, ते लाना है, जल्दी चल। हाँ, आगे, आगे। चल भाई, स्टार्ट कर तो ट्रैक्टर ला, चल जल्दी चल, मार्केट चल, लाना है यार गणेश भगवान को। बोलो गणेश भगवान की जय, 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 जय। ठक, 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 vroom, vroom, vroom. ठक, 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 vroom, vroom, vroom. Tractor चलाए बर मोला दे ना, दे ना, ड्राइवर साहब, दे ना। तू ट्रैक्टर चला लेता है, इतना छोटा सा बच्चा रे? हाँ, हाँ, मैं ट्रैक्टर चला लेता हूँ, हमर ममा ह ला रहिस हवय प्लास्टिक के लेके। ए खोतिया, तू मजाक कर रहा है कि क्या कर रहा है? दूंगा तेरे तो तेरे चौहड़ टूट जाएगा। ट्रैक्टर चलाए बर नहीं तो गेर लगाए बर दे दे। ए खोतिया, तू चुप बैठ ना यार, तू मेरे को ट्रैक्टर चलाने दे। तू समझता नहीं, तेरे को झापट पर दे दूंगा। ट्रैक्टर के गेर लगाए बर नहीं तो एक बार का पीपी बजाए बर दे दे गा। ए भाई डोडो, तेरे दोस्त को समझाओ यार, उसे पीछे ले जाओ, नहीं तो इसको ठोक ठाक दूंगी, चक्के के नीचे दबा दूंगा। अबे साले चिंगरी, तेहा चुपचाप रहिबे कि नहीं राखबे? और ट्रैक्टर चलान दे ड्राइवर साहब ला, डिस्टर्ब करता। साले कोनो मेर एक्सीडेंट कर दिही ना, त हमन कांदा ल धर डारबो। चलो भाई, सब लोग उतरो, मार्केट आ गया है। शॉपिंग वॉपिंग कर लो, गणेश भगवान का मूर्ति वूर्ति ले लो आप लोग सब। जाओ उतरो, जल्दी लेके आना भाई, खरीदी करना, मेरे दूसरी जगह भी बुकिंग है, गणेश लेने के लिए जाना है। आज एको झन ग्राहक नहीं आए गा, गणेश भगवान के एको ठन मूर्ति नहीं बेचे हंव, कोनो ल तो भेज दे गणपति बप्पा, बोहनी करवा दे आज। होलसेल दुकान खोले हंव मैं हा गणपति बप्पा के, कोई ग्राहक तो आतिस गा, तो लइका मन दिखत उही मन आवत अइसे लागत गा, उही मन ला बुलावां। चल, होलसेल दुकान हे बेटा, वाजिब रेट लगा दूं, एकदम चूना मार के, एकदम सस्ता लगाहूं गणपति बप्पा मोरिया के। आवा, आवा, देखा, देख ले कौन से गणपति के मूर्ति के पसंद हवय। गणेश के मूर्ति ले बर तो आयन भैया, होलसेल दुकान हरे तोर कहिके आयन भैया, सस्ता लगाहीच कहिके। नेकी अउ पूछ पूछ हे छोटू हो, मैं सस्ता लगाहूं बेटा, कोई दूसर जगह कोई जाए के जरूरते नहीं है। बोल कौन से मूर्ति बस पसंद करो ते मन हा गणेश जी के, तन उहीच ला तोल सस्ता लगा दूहूं। हमला चूना थोड़े लगा देबे भैया, लइका मन ले ला हे गणेश भगवान के मूर्ति ल कहिके। नहीं बेटा, मैं हा सस्ता च लगा दूं रे, जा ते मन मार्केट ला अउ चार जगह पता कर लू, मोर से सस्ता मूर्ति गणेश जी के कोई नहीं देवय। नहीं, नहीं, कहूँ नहीं जान गा, भैया जगह ही लेबो, सस्ता ही लगाही, हर साल ही लेथन। नहीं जाना कबे साले हो, तुमन भुला जाथा। भैया, ये सामने मूर्ति पड़े तो कतेक रेट के? बेटा हो, मैं गणेश के मूर्ति मन के रेट बता देथंव, तेमन फाइनल पसंद आही तो बता दूहूँ। बेटा, ये सामने दिखत हे तेन ह 2500 के हरे, ये पीछे दिखत हवय ते 3500 के, अउ तोर पीछे हवय तेन ह 4000 के, अउ ये 3500 के। बोला बेटा, कौन से मूर्ति पसंद आइस हवय, बतावा। हाँ, मतलब भैया, ये सामने वाला मूर्ति है, अब 3000 वाला बने पसंद आइस, कम लगा। ना बेटा, लेके जावा तेमन ह, का कहिथे, 2500 रुपया में लेके जावा। अच्छा, 2500 रुपया दे, मूर्ति ले चल। ठीक है भैया, ये गणेश ला लेके जावा, एला उठा के तेमन काय लाए हो, ट्रैक्टर लाए, बस लाए हो कि मेटाडोर लाए हो भैया, लेके जावा एला। चला उठावा गा, चला। उठा ना बे, सारा डामर तोर दिखत भर के शरीर है, उठा ना रे, जल्दी उठा। उठावत हंव डोडो भाई, मैं उठावत हंव, थोड़ा वजन हे अइसे लागथे मूर्ति ह। उठा ना डोडो भाई, उठा ना डामर। चल भैया, बोहनी वोहनी तो होइस हवय। डोडो भाई, जा अच्छा से उठा ना गा। हाँ, कोनो जगह गिराहू मत भाई मूर्ति ला, एक तो महंगा महंगा घरे। मोला सारा डामर पर विश्वास नहीं आवत हे, कहीं लेके वो गिरा मत दे गड्ढा वड्ढा में गा। एक कनी मूर्ति नीचे रख ना भाई, हफरासी लगा नहीं, कोनो में गिर जाए अइसे लागथे रे। रुक ना, रुक ना, रुक ना भाई, रुक ना, रुक ना, उतार, उतार, उतार मूर्ति ला। कैसे कर दे, कैसे कर दे, सारा डामर गिरा दी कार, गिरा दी कार, गिरा दी। ये मैं कहे ना, देखिए सारा बेटा गिरा दी। भाई मैं जानबूझ के नहीं गिराए यार, माँ कसम, कसम से भाई। संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे, वीडियो कमेंट करो, चैनल ला सब्सक्राइब कर दो, बेल आइकन ला जरूर भुलाहू गा। बोल दे एक बार गणेश भगवान की जय। संगवारी हो, तहू मन एक बार जरूर बोला ना, गणेश भगवान की जय।